या भगवान, ऐसे ही धन संपत्ति भरल रहे, भले भतार पी के मरल रहे, ऐसे ही बेटी पुतहु हमर खुश रहे। हम ना जब मैया, हम यहीं रहबौ। का करमी बेटी, सब दिन रहे के रहतोल तो रखिए लेतियो हल। ससुररिया एक दिन तो जाना है ने हो। अभी आल हखुन ले तो हरवा तो चल जो बेटी। मैया जल्दी विदा करा ने, फिर ज्यादा लेट हो जितो, घरे भी जाए ने, फिर दुपहरिया हो जिते। हाँ पहुना चला चला ने। ए सुनने बेटी, घूंघटवा हटैहा ना है, झाप ले बढ़िया से, एक के बार ससुराल में हटैहा, नियम होवा बेटी। ठीक हो माँ, हम ना निकल पाएबा, बाकी कैसे रहबे माँ, हम ना मन लगता। जो जो ने बेटी, काहे ले रोवा आगे, इले जाए थकिन तो तोरा ख्याल रखिन ना है, का तोरा छोड़ देथुन। जल्दी विदा करा ना मैया, बहुत लेट हुए था, कौची रोवावे था, घर इंतजार करत होता थीन। ए सुनिए ना रे, जितना तू जेवर उवर पहन ले ने सुतार के हमरा दे दे, गाड़ी में बड़ी भीड़ रहा, चोरी उरी हो जीता। हियाँ एगो कहावत है, जेवर चोरी दुई दुख पाना, छोटा चोरी बड़ा दुख थाना। चोरी हो जहा आगे मैया, गे मैया, इतना महंगा महंगा सामान है, ला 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 हम ऐसो न लेबो। ए भैया, ये गोन सोन डिहरी के टिकट काट दो तो। कब जाना? अभी जाना है तुरंत, देखते रहो नया नया कनाई लेके जा रहा है। दो सीट। हाँ। की भाई साहेब, गौना करा के आ रहा की? नहीं नहीं, उसका दिया तो होलो एक महीना पहले ही, जैसे ना कहा हाथी के आवाजाही करवा दें गरा कर जीता, तो वही गरावा कटाव थली भाई साहब। अच्छा, ओवर ओवर करा रहा ना। तो तू ना बोल रहा भाई साहब, तू अभी उसका दी करवा का था। हाँ, हमहू गवने करा के लेके आ रहियो। अरे हम तो सोचलियो कि गाड़ी रिजर्व करके 10 आदमी के लेके जीवो, तो की कहियो हमारा दतिये खराब हो, बिन गवने चल गेलियो, तो हाँ ससुरा ससुइया सलवा सलिया मिलके भार दम मरल को, अकाल को बिन गवने आइए गे ना, हाँ तो ले ले जो। अच्छा, लगा गड़िया खुले में लेट है। ए रे तू हियाँ रहा, आवाए कुछ खा लेने समोसा वमोसा लेके, भूखले रहा माँ, तू खेमिन हो? ना ना जी, जाना तो खा के आ जाना, ऐसो हमरा तबियत ठीक नहीं ना लागत है, बहुत कस के चक्कर घुमारी लागत है और पैर भी टटाइत है। अरे तू कुछ खेमी रे, ले ले आओ। हट, हम ना खवाई, जकरा भूख लगल सोने जाके खाए, हमरा भूख ना लगल हम ना खवाई। एकरा बहिन के तू मुंह फुलावा। हाँ अच्छा तू रुके जी, हम आवा हियो कुछ खैले। का काम धंधा करा भाई साहब? हम तो कलकत्ता में रहियो भैया, वही मोटिया गिर वाला काम करहियो। अच्छा, मोटिया उठावा ना, हम तो घर देने मार दे राजमजदूर में, 300-400 रोज मार दे। ए भाई साहेब, देखा लगा ड्राइवर बा अब आ गेलो, गाड़िया खोल तो, चला चला बैठ जीवे। ए बहनी यहाँ पे आवा नहीं, एतिये बैठा। तोरी बहन करे, दोनों एक ही जगह बैठ गेल तुझी, अगर दोनों सहेली बन गेल तू एक ही दिन में। अच्छा की करबो, बैठे दहो ने, बैठा बैठा इस सीटवा पर, देखो कहलियो ने कि गाड़िया खुल जीतो, आ खुल गेले ने, अगर जरी सुलेट करथोल ने तो छूट जीतो हल। अरे अरे तुलसिया के मैया आ गेल रे बेटा पुतोहिया, आही ना जल्दी बाहर, घरवा में कौची घुसल कर रही। अच्छा आ गेल है तो दुआरिया पर खड़ा रहे कहिया है जी, अंदर ना आवे दिया है, हम आवी थी औरती वाला थरी लेके, नजर गुजर उतार लेबे त ना अंदर जाय देबै। खुश रहा धिया पुता उगल रहा। खुश रह खुश रह, ऐसे दोनों खड़ा हो, नजर गुजर उतार देबो तब ना घुस में अंदर। आहे बेटी चुनरिया हटा दा, ससुराल आइए गेला है तो चुनरिया कहला ढक ले है। हटा हटा चुनरिया रे, देखत नहीं मैं वो नजर उतारे था। आगे बेटी चुनरिया तू हटा ही नहीं, ससुइया मनो कहे था उसे नहीं सुनाई पड़े था, कहने सेंदूर उंदूर देते तब हटा ही चुनरिया, ऐसा कोची बनल ही। आय बाप, ई कौन हो रे? ई तू के कर बेटी का उठा करके लेके चले नहीं रे अंधरा, तू तो हिया के कहां छोड़नी? पता ना कौन है। ए, तू कौन ही? हम और एक और लेडीजवा गाड़िया पर। ए बहिन कहे थियो ना कि तू ई करे आ जाना और हमरा ऊ करे जाय देना, हमरा बाड़ी उल्टी पलटी होवा है और चक्कर आवा है। हाँ आवा ना, ई करे आके बैठ जा। ई तू कह कहीं ना बेटा, अगर तोरा से कोई और सामान बदला जी तो हलता चलता हल, धोती कुर्ता बदला जी तो हलता चलता हल, लेकिन तू औरत कैसे बदल के दूसरा औरत लेके चले ना रे। तो हम कोची करिए बाजी, हम सोचली कि हम औरत खिड़की देने बैठल तू ही न होता, हमरा का पता केने से हो गेलथिन है, साड़ी एक तरह चुनरी एक तरह, तो हमरा ना पता चल जाए। बात तो सही है। अरे चुप रह, एकदम चुप रह तू, साला पागल पागल तो हाँ हमारे घर में। ठीक है तो कहे हथिन बाबूजी, औरत के घूंघट में चेहरा पता चला है सैंडल के अलावा। बाजी जाए तो ढूंढे, जाए तो उधर ही रोड देने। तई लड़की ये जे रहते रे, एकरो साथे ले ले जियाही, एकर आदमिया वो अगर मिलतो तो उनका थमा दियाही। बोल मा तू पागल नहीं, मनो बचवा कहाँ जिताई, ये तो खुदे भुलाइल है, ये देखल है रे कि चल जिताई, अभी रह दही जब पता चलते तो जिताई। आई मैया तोरा नामा कोची होलो और कहाँ घरवा हो जरा बतावा तो। हमार नाम शिल्पा होलो और हमार घर दलालपुर। दलालपुर ई कने पर है बेटा? दलालपुर, दलालपुर पड़ जा है नेपाल बॉर्डर के पास। अरे रोडवा देने मुँह फुला के की खड़ा ही, तोरा नहीं पता चल रहा कि गाड़ी चल रहा है, रोडवा के इधर आओ। हाय बप्पा, ये हर मर्दानवा के आवाजवा ना है। अच्छा घूंघाटवा उठा के देखा ही है कौन है जे। अरे ये लड़किया कौन है, हमार मेहररुआ कने चल गए बप्पा, और केरा हम खड़ा कैले ये, बाप रे बाप। हाय रे बाप, हम कने आ गेलिए, ये हमर मर्दानवा ना है, ये लागे थे कि दूसरा को है। हाय गे मैया, अब हम कने जाइए। दू तेरा बहन के लगा गाड़िया पर दुनू औरतिया एक जगह बैठल हल, आ बदला गेले बप्पा। और आदमिया से हम पूछो नहीं कैलिए हल कि कहाँ घर दुआर हो जी, अब कहाँ और खोले चलिए बप्पा। बेलपत्री, ए बेलपत्री, के नहीं कहूँ नजर ना होई बेलपत्री। अब ओरा हम कने खोले चलिए बप्पा, ओकर मोबाइलवो पर फोन लगावी तो स्विच ऑफ बतावा है, कम से कम मोबाइलवा चार्ज करके फोन करना नहीं चाहिए, बोलना चाहिए कि हम हेरा गेलिए जी। देखा ये मिलते तो मिलते, नहीं मिलते तो थाना में रिपोर्ट लिखवा देवे कि हमर मेहरारू हेरा गई है, ओकर माइयो बापा के बता देवे कि बेटिया हेरा गेलो। उ कोढ़िया कॉलवा करत होता है, इस सिमुआ खोल के फेंक देवा हिया। माँ जी, ए माँ जी, जरा देखा ना गहना है और साड़ी उड़ी है, रख देना, हम जाना जाओ ना तहिना ले लेबो। हाँ लाओ लाओ रख दहियो बेटा अंदर, ऐसे पहन के निकल महा ना बाहरे तो बड़ी चोर चिल्हर रहा थुन, खींच लेता थुन। माँ, ए माँ, हम जाए थे पुलिस स्टेशन। 10 मिनट रुके ना बेटा, खनवा निकाला हलियो रे, खनवा खा लिहा, भूखले जाए माँ। अरे बेटा सुन, जब जाइए रहना है ना तो ये घड़िया और जने का कपड़वा पहन ले, से खोल करके रख, ना तो थानवा पर पुलिस वाला सब खोलवा करके रख लेता हूँ। ठीक हो बाजी ठीक, ले निकाल के दे दियो। थाना में जाना ही हैसियत नहीं बतावल जाहे, समस्या बतावल जाहे बेटा। ऐसा ऐसा कपड़ा पहन के जिम ही नहीं तो खानियों कहतो कि लगा बड़ा घर के है, पूरा घिसता थूं दबा के। ए शिल्पा, हम जाए तो थाना में, तू चल, तोरो केसवा लिखा जी तो हमरो केसवा लिखा जीता है। नहीं नहीं, हम ना जब थाना उना में, हमरा बड़ी डर लगा है पुलिस उलिस से बप्पा। तू तो फोन नंबर ना बता रहा नहीं है कि फोनवा करके तोरा पहुंचा दिया। हम नंबर कहाँ से बता दियो जी, हमका पढ़ा लिखल है, हमरा ये सब कुछ ना याद हो। हम तोरा से वादा करती हो, हमार औरत मिलो चाहे ना मिलो, बाकी तोरा सही सलामत से पहुंचा दो। हाँ ब्रो बाबू, क्या समस्या है, जल्दी जल्दी बताओ, रिपोर्ट लिखेंगे फिर आगे भी निकलना है। सर नहीं नहीं रोजगारी के लिए हल, वही ससुराल से लेके आवत हलियो और कहीं कहीं अचानक हो गेलो। भुला गए? कैसे भुला गए जी? साला हम भी सोचते हैं कि मेरी बीबी भुला जाए, ससुर भुलाते ही नहीं है। तुम तो लकी आदमी हो जी कि तुम्हारा मेहरारू भुला गया। हम नीचे से सुतो ना, भटकल काला चल रहा, एकरा बन के हम लोग सोच रहे हैं कि हम लोग को मेहरारू भुला जाए या भाग जाता, खस्सी करती है खस्सी, लेकिन भागवे न करे। ए समाज जी, मतलब हम मजाक कर लिए तो अभी मजाक कर रहे हैं जी। देखो बाबू, सीरियस नहीं लेना है, हम लोग मजाक कर रहे हैं, इसके लिए मार लगेगा और भी मोटा। ए बाबू ए, अरे तुम क्या दे रहा है जी, हम तुमको क्या बोले, मोटा रकम लगेगा, यानी कि 15 से 20 हजार। 5,000 में क्या होगा? अभी 5,000 रखा ना सर, हम और मिली तो ना तो सब पैसा तोड़ा दे दो। अच्छा अच्छा, 5,000 तो एडवांस दे रहे हो ना, 10,000 तुमको हम पूरा कर देते हैं। समाज जी आगे मैया के बापा जमा कर दी सर ला। हाँ जी, सौदा ले आया था, 5,000 देते हैं, आप 15,000 लिख दीजिएगा कॉपी में। पुलिस स्टेशन है जी, तुरंत देना पड़ता है। पता नहीं कोई कोई के बिना पूजा दिले समझे में नहीं आता है। अच्छा अच्छा बोलो, कैसे कैसे क्या हुआ बाबू? सर ससुराल से गाड़ी बैठा लियो, गाड़ी बैठ के घरे लियो, और घरे देखा लियो तो हमारा औरत ना रहो, दूसरा का औरत रहो। वाह कमाल कर दिया तू, देख रहा है ना समाज जी, अपना औरत को समझिए कि छोड़ दिया और दूसरा के औरत को उठा लिया। ऐसा पत्नी बड़ता पुरुष खोजो पर मिलेगा जी। वैसन कहाँ जगह है हो चेंज करे वाला औरत? हमरो बताओ ना, हमहू चेंज कर देबे, काहे कि बहुत लड़ती है हमको से। सर जानबूझ के तो नहीं किए सर, गलती से आ गया। अच्छा तो लड़की का क्या नाम बताया जी? उसका नाम सर, उसका नाम शिल्पा कुमारी है। अरे चोटा, जब तुम्हारा पत्नी भुलाई तो तू तो यहाँ पे आ गया, अरे उसका भी तो पति भुलाया तो उसको कहने तू यहाँ लाया। सर उसको हम बोले कि चलो थाना में, वो बोलती है कि हम नहीं जाएंगे, हमको डर लगती है। हैं थाना में वैसन कौन चीज़ है जी से आवे में डरा है? अच्छा एक काम कर, तो औरतिया भूले ओकर फोटो उटो हाँ दिखाई सर के। हाँ सर ओकर फोटो रख ली की ला सर। वाह क्या फोटो है, ऐसा सुंदर चेहरा मैंने आज तक धरती पे नहीं देखा। का समाज जी चेहरा जना रहा है ना? अरे यार एक चेहरा उरा नजर आवे था ये ना हो, तेरा हम कैसे पहचानबे? कोई निशान हो कहीं पर ही चेहरा उरा पर? हाँ सर चेहरा पर निशानी है कि लगा कि 1 ग्राम की 2 ग्राम जरा सा है तिल सर नकिया के सामने। अच्छा अच्छा तिल निशान है। आओ जो लड़की के लाए हो उसका कहाँ घर हुआ बाबू? वो घरवा बता रही है कि नेपाल के नजदीक में हमारा घर है। उतना दूर घर बता रहा है तो मोबाइल नंबर ये सब याद होगा ना जी, तो कॉल करके उसको बोलना चाहिए ना, कॉल क्यों नहीं कर रहा? नहीं सर बोल रही है ना कि आपको नंबर वंबर नहीं याद है, हम पढ़ा लिखा नहीं है से बोल रही है सर। अच्छा एक काम करो, कल जब तुम आना ना तो लड़की के साथ लेके आना, ठीक है? हम उसको सब बढ़िया से पूछेंगे कि नंबर याद है कि नहीं याद है, समझा कि नहीं? जाओ। जब चूना लगाइए रहे थे सर तो बेस न चूना लगाते हैं, लेते 40-50 हज़ार, तब ना पता चलता कैसे मेहरारू बुलाता है ऐसे। तू पागल है का, उतना चूना कैसे लगा दो? पुराना शर्ट पहन ले, पुराना पैंट पहन ले है, हैसियत है उतने ना लगावे बाबू। एक रियल हैसियत है शिल्पा रानी, शिल्पा रानी से पूछा जाएगा कैसे यहाँ पे आई है, देखते हैं वो आती है कि नहीं। देखी देखी ने ओने जा कर के रे केने चल गेलै, बाधिया देने तो नहीं चल गेलै, कहल के मंदिर जाई थी इतना देरी हो गेलै अभी तक अइलै ना। देख तो रहा लिए जी, कन्हू पता चले है ना पूजा कर अभी तक ना होले है। कौचो ले माँ तेरा खोज रहा नहीं है? अरे उहे लड़की अरे काल की जाई थी मंदिर पूजा करे और बाजिया गेले खोजे तक केनहू है ना है, कौन कने चल गेले, उहो रिस्किए है। ता काले जाल काल देनी तू साथे जीती हाल। हाँ हाँ कहमी कहे ना मानो एगो पूजा करे जीते तो ओकर पीछे पीछे एगो लोग दिया जीते रे। ता गांव ला कौची का तू कि 2 दिन में 2 मेहरारू खो देल का? देखी देखी आइलो महारानिया, पूछी तो रे कहाँ गेलो हाल? ए कहाँ गेनी हाल, तोरा खोजम तनी हमनी परेशान होलिया। हम कहाँ गेलिए हाल? हम तो पूछ के गेबे के लिए कि हम मंदिर रहलिए, कहाँ जावे कीर्तन में जाके बैठ रहलिए का? ते तू 5 घंटा कीर्तन कर रहनी, तोरा ससुराल जाइला है कि स्वर्ग जाइला है? आगे मैया गए मंदिरवा तो हमहू गेल हलिए, तू कानू देखाई नहीं देनी। बाबूजी हम नया ना नहीं आए सही से लंबा घूंघट कर ले हलिए का, इसलिए तोरा ना पता चल होत। अब पता चल ला घूंघट में रहा ना बाजी केकरो ना समझ में आवे, हमरे बोलते थे करती कैसे बदला गेला। अच्छा चले जो अंदर। ए सुन, आज हम थाना गेल हलिया तो पुलिसवा बोल को ने कि उसको ले ले आना, जो तुम्हारा घर में लेडीज आई है ना तो लेते आना, तो कल चले पड़ता। ए बेटा तोरा तो सब कुछ पता है, यो घर द्वार कहाँ से चलता हम पहुँचा दे। ना बाबूजी ना, हम घरवा चल जेबै तो सब हमरा जिये न देतथिन, कहतथिन कि लड़किया ऐसन हले तो ऐसन हले, 2-3 दिन और रुक जा ना। सर एगो शिकायत इहू लेके अइले सर, लड़कवा औरतिया बदल बोले थे ना, सेम टू सेम वही शिकायत है इसका भी। प्रणाम सर। क्या दिक्कत है जी बताओ ना। अच्छा यह शिकायत है, वो सेम टू सेम तुम्हारे जैसा ही शिकायत लेके आया था। तुम्हारा घर कहाँ हुआ? हमर घर होलो ओम सोन डिहरी, अब बगले में एगो छोटा सा गांव है कोल लहंगापुर, वहीं के हम निवासी ही हो। ओमसम डिहरी तुम्हारा घर है, तो उधर थाना नहीं है रे, यहाँ क्या करने आया? हमें आवेदन लिखा था। सर हम एक थाना नहीं गए, बहुत थाना गए सर, किधरों नहीं पता चला, थोड़ा सा पता कीजिए सर, ज़्यादा तो दिक्कत है कि उसके पास बहुत सारा जेवर भी है। अच्छा अच्छा, वो लड़की का नाम क्या हुआ जी? वो लड़की के नाम सर जिससे हम शादी किए थे उसका नाम मुरधुनी है सर। अच्छा अच्छा मुरधुनी नाम है ना। लड़कावा जब आया था उसका नाम बताया था सिम्पा, सिम्पा नाम है का रे? सिम्पा उसका नाम नहीं है सर, उसका नाम मुरधुनी है, जो हमको वाली भागी है ना उसका नाम मुरधुनी है। अच्छा ठीक है तू जाओ, हम पता करते हैं। ठीक हो सर ठीक, हम जा ही हो, जरूर पता करिए सर। ये सब बात सुन के हम बहुत कंफ्यूज आ गए हैं सर, ये सब शिकायत कहाँ से आता है मैं हारू भागा भागी वाला। अच्छा रुको ना यार, वो लड़का का भेजवा है ना, कल वो लड़की के लेकर आएगा, सब पता चल जाएगा।